अंदर वाला इधर आ जाओ, थक गया आप लोग। तो एखन मइय्याँ उपवास होय से एखन एमन उपवास तो हमारे राष्ट्रीय सदगुरु जयपाल उराँव जी, संजीव बाबा जी और पहान मने और दीदी मने और मेरे सब सभी उपवास टूटो, टूटे के बाद में हमें आगे प्रार्थना में होते रहता है ना। तो राष्ट्रीय सदगुरु जयपाल उराँव जी, आप और विकास मिलल जोधरा दीदी के आप, ओमन के उपवास टूटबा। तो थोड़ा सा थोड़ा जल्दी पूजा करिए, साइड करिए, यहाँ का उपवास टूटता हो।